नूतन फिल्म्स प्रेजेंट। सामान बाटे खींचा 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 कमर के नीचा सामान बाटे खींचा खींचा खींचा। म्यूजिक बाय दीपक दिवाकर। सामान बाटे खींचा कवनो अलंग नहीं छूछा बाटे ऊपर दो कनिया छूता बाटे छूता बाटे छूता बाटे कवनो अलंग नहीं छूछा बाटे ऊपर दो कनिया छूता बाटे अब मुहे लगा लो ना बीचे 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 कमर के नीचे कमर के नीचा सामान बाटे खींचा कमर के नीचा सामान बाटे खींचा कमर के नीचा सामान बाटे खींचा कमर के नीचा नीचा सामान बाटे खींचा खींचा सामान बाटे खींचा। मोड़ा गरम जवानी का चनाइल बा छुआ ना बाबू मिसाइल बा चिकन लइकन के चाटिले हो धरी सटा के ओठ काटिले हो काटिले हो काटिले हो। मोड़ा गरम जवानी का चनाइल बा एक छुआ ना बाबू मिसाइल बा चिकन लइकन के चाटिले हो धरी सटा के ओठ काटिले हो अब हमरो उरादा ना चूजा चूजा कमर के नीचे कमर के नीचे कमर के नीचा सामान बाटे खींचा कमर के नीचे सामान बाटे खींचा कमर के नीचा सामान बाटे खींचा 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 सामान बाटे खींचा खींचा खींचा। नहीं मिलल ऐसन छबीला बा जे करी जवानी के ढीला बा बाटे जे दमाव गीजना हो कोरा में दबी तनी सीजना हो नहीं मिलल ऐसन छबीला बा जे करी जवानी के ढीला बा बाटे जे दमाव गीजना हो कोरा में दबी तनी सीजना हो ऋतिक ऐसे देखावो ना चीज है चीज है कमर के नीचे कमर के नीचा सामान बाटे खींचा कमर के नीचा सामान बाटे खींचा कमर के नीचा सामान बाटे खींचा। बजरंग रिकॉर्डिंग स्टूडियो अपहर।